जय जोहार संगवारी हो। तो अभी बिहनिया के बेरा हो गए अउ अभी बजत हेवय 8:30। त मैं ह व्लॉग ला बनावत हूँ, अभी चालू करत हूँ। मैं सोचत हूँ, मैं पहली जैसे छत्तीसगढ़ी में गोठियावँव ना, वैसने ही टाइप से अब फिर से चालू करूँ। मैं ह भुला गे रहे हूँ कि मतलब कि शुरू में वैसने गोठियावँव ना, हर वर्ड ला, बल्कि हर शब्द ला छत्तीसगढ़ी में बोले के कोशिश करँव। त मैं फिर से अब बोले के कोशिश करहूँ संगवारी हो वैसे। त संगवारी हो, अभी दाई आए हे, देख सकत हव, दे हमर दाई ह चाय पियत हे नो, या फोन आवत हे। तो संगवारी हो, फोन आइस त सब कोई उठ के चल दिस ए जगह ले। अउ एती मोर सोन परी ह खेलत हे। ए सोन परी, सोन परी, सोन परी, सोन परी, सोन परी। अउ एती बर माँ ह आटा सानत हे। माँ मीठी हे? अच्छा, ओती रुक, बलावत हव। कहाँ पानी डालत हस? मत डार ना वो, हमन डार लेबो, मत डार। कहाँ डारे हस? माँ ह तो डारथे। ओती मत डारबे, धान हे। मीठी, का खाथस मीठी? आटा खाथस? सरग में चढ़ के एक नंबर आवत हे चाचा वीडियो ह। सीएम भी आज कल ऐसे। हाँ, आइस तेने दिन लाने के ना। नोनी कहाँ हे, कहाँ? तो संगवारी हो, देख सकत हो, मेहा ये वाला मंगलसूत्र ल पहिने हव, जेला ज्योति दीदी ह भेजवाए रहिस हे, तेन ला। ये देख सकत हो, कितना सुंदर लगत हे, एकदम गोल्ड जैसे लगत हे। अउ वो वाला ला निकाल दे हव, वैसे भी खराब होवत रहिस हे, तेकर नाम से। अउ ये वाला ल पहिने कितना जबरदस्त लगत हे, एकदम सुंदर लगत हे। तो फिर संगवारी हो, अभी ना नोनी नहाने वाली है आज, मतलब 4-5 दिन हो गए आज नहाई, और रोज रोज ना गोछावत रहिस हवे, तो आज नहा देथन अइसे करके। तो ओकर बर पानी ला गरम करे बर रखे हन, तो ये लगत हे कर पानी ह गरम, मम्मी ह लेके ओती बैठे हवे, तो बंद कर देथन। चलो, चलो संगवारी हो, अंगना साइड घाम आ के जावत जावत हे, घाम ह अब्बड़ अकन आ जाथे, तहन सब्बो चल देथे घाम ह। अभी नहाहूँ महूँ ह थोकन देर में। ए ले, सोन परी, ये दे। नहीं, वो जगह धूप एको कन। सोन परी, सोन परी नहाएगी आज। गरम में कौन नहवाई? तो समोआ नहीं? समोआ नहीं, समोआ कौन पीता? लेना पानी नहीं नान होता है समोआ भरो। चल, सोन परी आज नाऊ नाऊ करेगी ना बिटू, फिर फोटो खींचेंगे। तो संगवारी हो, देख सकत हव, एकर कपड़ा मन ह पूरा सुखाए हवय, अउ एकर कारण ह कपड़ा खोवत हे अब कमी, काबर कि ना एक दिन में तीन ठन चार ठन कपड़ा मन ल गंदा कर देथे, तो फिर ना कमी होवत हे। तब मैं करे हव ऑर्डर एकर बर कपड़ा, आही ना तब दिखाहूँ मैं। हाँ, ये वाला कपड़ा सुखाएच नहीं है, रॉम्पर है, ये वाला रात कन ज़्यादा पहिनाथों, दिनों में पहिना देथों। अभी फुल स्लीव्स हेवय तेकर नाम से। अउ ये भी रॉम्पर सुखाएच हे, एकर स्वेटर सुखाए हेवय, एकर चड्डी मन है, देख सकत हो। ये ना, ये वाला कपड़ा संगवारी हो, एला ना डॉक्टर मन है ना गिफ्ट दे रहिस हे पूरा सेट के साथ में, रुमाल, टोपी, कपड़ा, मोजा, हाथ के, सब ला ना दे रहिस, बिब्स वगैरह। तेला अभी पहिना रहे हंव मैं अंदर में, फिर ओकर ऊपर में एक अउ कपड़ा ऐसे करके। तो ना अभी तो जाए वाले मिलत नहीं संगवारी हो शॉपिंग करे बर, तो फिर ना मैं ना ऑनलाइन ही ऑर्डर करे हवं। अउ ना मतलब फुल स्लीव्स वाला ज़्यादा हमर दुकान में नहीं है वो इसने वाला कपड़ा, तो फिर मैं अउ करे हंव, नहीं तो मैं दुकान से ही निकाल लेते हूँ कपड़ा ला। फुल स्लीव्स वाला करे हंव, काबर कि अभी ठंडी है ना थोड़ा थोड़ा, तो वही मन ह काम आही। अउ स्वेटर ला पहिना देबे ना, वही वाला ला पूरा इसने, तो ना रैशेस हो जावत हेबे, तो ओमा ना दिक्कत आवत हेबे थोड़ा से, ओला वो गरम कपड़ा ना सूट नहीं करत तैसा लगथे। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहा। त संगवारी हो, मैं ह आज आप मन ला बताने वाला हूँ, आप मन बहुत ज़्यादा पूछता हो, बहुत ज़्यादा। मैं ह वैसे एकर जवाब नहीं देने वाला रहे हूँ, और जवाब नहीं देने वाला रहे हूँ, लेकिन आप मन लाइव में भी पूछे हो ना, तो मैं बता दिया हूँ भाई, वीडियो वगैरह नहीं बनाऊँ ऐसे करके। वही बता दे रहे हूँ का हरे मोर ऑपरेशन होए कि नॉर्मल डिलीवरी होए तेला। बाकी आप मन पूछते हो कंटिन्यू, तेकर नाम से मोला जवाब दे लागी आज। तो मैं ह ना बताहूँ आज कि मोर नॉर्मल डिलीवरी होए कि ऑपरेशन से होए तेला। तो आज पूरा व्लॉग ला देखो संगवारी हो। अउ ना एक अउ बात संगवारी हो, जैसे कि आप मन ह जेकर भी व्लॉग ला देखथा ना, चाहे मोरे व्लॉग ला क्यों नहीं, तो ना आप मन पूरा व्लॉग ला देखे करा। अगर टच कर दे वीडियो में ना, पूरा देखे करा, काबर कि कब का चीज़ आप मन ला फायदा कर दिही वीडियो देखे से, ये आप मन ला भी पता नहीं है। तेकर नाम से ना पूरा व्लॉग देखे करा, चाहे ककरो भी देखथो ना, उतना ला देखे करा, अगर आप मन ह वीडियो में क्लिक करे हो तो, ठीक है। हाँ, अब ये मीठी ना रास्ता चेंज कर दीच, ए वाला पर्दा में आगे है। का करना है, काय करना है कर, चल चल घर चल, चल घर, एती आ, चला। मीठी मार पड़ही तोला। आन वो, आना, चल आ बेटी, जल्दी आ, आना रे मीठी। ये दे तोर पेड़ ला तको काट देही नीति जगह के। चला। मीठी, मीठी बेटी, वाह। खाना नहीं बनाई हूँ, खाना नहीं बना है बेटा, खाना नहीं बना है मेरा, खाना नहीं बना है पोकली। बेटू, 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 बेटू। हाँ। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके है और ना लाइट बंद हो चुके है बे। मतलब है कि फिंगित फिंगन दे। और संगवारी हो, इतना आंधी तूफान चलत है बे, बहुत आंधी तूफान चलत है। आप मन ला दिखावत हूँ मैं, है ना, मोबाइल के टॉर्च में जगह व्लॉग बनावत हूँ। काय दे? भाजी है। देखो संगवारी हो, हवा बहुत चलत है। ये देखो, ये दे। चलो, मैं जात हूँ अंदर, ज़्यादा टाइम तक नहीं रहूँ बाहर में। मैं ले दिखावत हूँ संगवारी हो, इतना चलत है आंधी तूफान कि पानी ही गिरही, ऐसे लगत है। मम्मी है ना, धान ला अउ तोपत है, भींगे मत ऐसे कहिके, लेकिन समझ में नहीं आवे। बरसात के दिन में पानी नहीं गिरे, ठंड के दिन में ठंडी नहीं लगे, गर्मी के दिन में बस ना गर्मी तरीका से लगथे। अउ ठंडी तो बिल्कुल नहीं है संगवारी हो, एती पानी गिरने वाला है, पूरा गदर मचावत है। ए जगह ना बेटू ह खेलत हेवय, बेटू ह खेलत हे, अउ मैं जैसे ओकर करा बात करहूँ ना, वो रोही पक्का। मैं नहीं बात करा तोर करा, मैं नहीं बात करा, वो दे, वो दे चालू होथे। मैं नहीं करा, ओती ल ध्यान ही नहीं दव, और वही चालू कर दे इसे पाई सी के। वो चढ़े के तरीका खोजत, पता है कैसे चढ़व रे कहिके। तोर साड़ी ला चाब डरही। कोशिश करत हो चढ़े के। नहीं चढ़त हवे। बोला टांगी त जान गई। ओला धरही छोटे वाला इधर। छोटे वाला। अब नहीं चढ़ सकत हे, अब काय करही ते? ऊपर चढ़ के अमरे कोशिश करही ओह। देखत के चुप हो गई। सुते ल गे हे टुरी ह। तो संगवारी हो, जेन ऑर्डर आहे, तेन साड़ी के पैकिंग होवत हे, देख सकत हो। तो संगवारी हो, आप मन ह बहुत ज़्यादा कमेंट करे हो कि दीदी तोर नॉर्मल डिलीवरी होए कि ऑपरेशन, ऐसे करके। और कई कई झन मन तो सीधा जानिस भी रहिस कि ये होए हे ऐसे करके। तो संगवारी हो, आज बता देता हूँ, इसे मैं वीडियो बनाहूँ कहिके सोचे नहीं रहे हूँ, काबर कि नहीं बनाना चाहत रहे हूँ, लेकिन आप मन ह बहुत ज़्यादा कमेंट करत हो ना, तेकर सेती चलो बता देत हूँ ऐसे करके। तो संगवारी हो, मोर ना नॉर्मल डिलीवरी नहीं होए, मोर ना ऑपरेशन से होए, सी सेक्शन से होए। बस यही बात हरे, सी सेक्शन हो गए संगवारी हो। सोचे नहीं रहे हन कि हो जही इसे करके सी सेक्शन, नॉर्मल ही होही इसे सोचे रहे हन। अउ सब झन भी सोचे, सब झन बोले नॉर्मल होबे इसे करके, काबर कि मैं बहुत ज़्यादा एक्टिव रहे हूँ संगवारी हो, पूरा प्रेगनेंसी भर अउ लास्ट तक भी एक्टिव रहे हूँ। तेकर नाम से ना सब बोले अउ मोला खुद से लगे कि मोर नॉर्मल डिलीवरी होही इसे करके, लेकिन एंड टाइम में कुछ अलग ही हो गए, है ना, सी सेक्शन हो गए। तो बस अतके ही बात है संगवारी हो। तो चलो, आज आप मन ल पता चल गए कि मोर नॉर्मल डिलीवरी नहीं, ऑपरेशन से डिलीवरी होए हे बे। अगर आप मन ह जानना चाहू कि ऑपरेशन से कैसे बच्चा होइस हे, तेला जानना चाहू ना, तो मैं एक आध दिन वीडियो जरूर से बताहूँ, कमेंट कर दूँ आप मन ह। और मोर एक्सपीरियंस कैसे रहिस हे, येला भी बताहूँ मैं ह, ऑपरेशन से डिलीवरी होइस तेन में, ठीक है। तो चलो, व्लॉग में बने रहा।